गाड़ी खराब हो गई वहीं कर बस में भैया जात रहूं सही घटना हो मैं समझी एक हफ्ता पहले के घटना हो चुटकुला ना जादव जी जो ही दियर के एगो जादव जी बड़े गर्जन जादव के दयाद हमें कॉन्ट्रैक्टर बन रहो ना जानते बानी भाड़ा दस रे दिया रहा इनके बोली जानते बानी भाड़ा दस भाड़ा सिलुई एगो सीट खाली रहुए तले बक्सर पिंकिया चढ़तिया आ वही जे हई हो रहबी फुलन देवी रागिनी फुलन नाम है को ये दोनों चढ़ जते से एगो सीट बा झाव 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 जाए कने के लड़ाई जितने प्यार से माइक में बोले सब दिन खंदे के ले भाई हमारी सुट के ना दी है सब तोर में को कर लीली जानी तोर मर्दा ताके हमरा को तो तोर में पिलुआ पड़ल बा आई एक एगो सीट पर बाज गई से दोनों वो कहते कि हम बैठो तो हई कहते कि फूड बड़े तो भुइया बैठ हम बैठो बाज गई से दोनों तो वो कहते पिंकी एकरा के तो पहले कहता नहीं डायरेक्ट ना को हम बसवा के सीटिया अपना मुहवा में हुरले मुहवा में जो तो ही कहते कि ते बसवे अपना में हुर ले जो गर्जन जादव के पटीदार रहमत कॉन्ट्रैक्टर कहते रे चौदनी सन दोनों चौदनी सुनो भाई ब्यासी बैठल बड़ा समाजी लेके जब ते सीटिया छोड़ के आते बसवे अपने में लगा लेबे तो ऐश्वर्या हमरा लंड पर बैठ के घूमी लो वही का बचूल लिया हां 3-4 जना कहल 3-4 जना सेटिंग को के हेलो बबुआ आज ताने के व्यवस्था दिन में करे के पड़ी रात में ना समाज में सेटिंग रहला तब तू चाहत रह कि हम ब्यास के एथी पे बैठ जाई ताले हई बैठले बड़े पहले से बोले बपो धक्का धोके कल नहीं का बबुआ कने सीरी ने बोले बड़े नहीं खाली भोजपुरिया का गीतिए सुधरबो कि पुरनका ठाट में गीत गाबो खाली गीतिए सुधर जाई ना अपन परिवार संभाला तक से ना अपन मेहरारू हम देखले हैं मालिक हमार दादी ब्लाउज पहने गर्दन पर ले काला रहत रहे बाबा बोटाम हेजा भर भर बाई के हेजा ले कुर्ती नियर रहे साड़ी ढोड़ी के ऊपर पहनल जाओ ए घरे ढोड़ी तो पूरा तमर के तो खराब हो जाई एकरा नीचे ही साड़ी रहता कि ना ब्लाउज पहले वाला रहता पहिरावा और हवा संभरबे ना करी तो जौन होता देखिए कन गीत गाता तो अश्लील कहां होता अश्लील गाड़ी के हो सिंगार और अश्लील ना हो अब इनकर लड़का के बारात रहुए कुंवर भाई का लड़का के बारात रहुए आई का मेहरारू को हम परछावन में देखबे नु मुड़ी नीचे हो गए मालिक ब्लाउज पहनले रहबी आतना बोण गला के ब्लाउज रहुए कि खाली करिका तो पाई रहुए बकिया बहरिए रहुए कुल अब बताई सामान जो तुपे का तोन झलकत आवे हमर मेहरारू के दूसरा का को उ झलकता ओकर वर्णन होता गीत में तो अश्लील हो जाता अश्लील गारी गैंग हो वाल्मीकि जी वेद व्यास ये लोग ही द्रौपदी का सीता का शारीरिक श्रृंगार वर्णन किए हैं तो अश्लील का जो तोपल बा ओकर नाम ध देल उहे अश्लील हो गारी गैंग करता रहो उ अश्लील हो बकिया सब श्रृंगार उसमें आवेला आज समय के देखिए आज गाय के बा का तक निमन गावो आज जितना निमन गावेला व्यास बा क्योंकि प्रोग्राम चलता पुलिस से निमन गाय के हो मर गए राधा किशन चाचा उनको से निमन के हो गायक हो गायत्री बाबा मानस हंस कहले कितना रेट रहे 15,000 के भीतर आ 4 दिन के इनको चेला बाबा ढोणी में पानी वाला लगी हो जनी जवानी चढ़े लगी हो ओकर 7 लाख रेट भइल बा खेसारी 9 लाख लेता रहे तो गलती बेसन में बा हम शाकाहारी भोजन के दुकान को दी लाइन होटल खोल दी दाल चावल सब्जी पापड़ तिलौरी क्यों जाता कहाँ तो नहीं कच्चा हो मुर्गा बा कोनो बात ना लेग पीस दे दो काहे लेग पीस खइबो हई दुगो पुरान पथरी डेढ़वान भेल बई ना खा ले जाना बरात में दारू नहीं खा चलत वो बरतिया के बेटिया के शिकायत को के थाक देता लोग मारा ठगा गइलो आके नाव का धनिक बाड़े सो कुछ व्यवस्था बा ई मर्द इतना सुंदर भोजन बनल बा चुप रह ये हमर घर ना मिल खाए के कोनो एगो फ्रूटी ना बंटियो बबली देले हस अपन पूछलो सो आ उहे दारू चला देबनु पियकर पियते में बड़ा शुरू कर देले बड़ा केना जाके फंस गइले हैं अपना गांव में
ट्रैक्टर के टलियो टोपर है तो कहे कि पुरनकी जिप्सी लागल बिया पुरान धनिक बड़े से एकर जितना जोताइल बा उतना इनका कौन छूटेला अब पियते में बड़ाई शुरू बा थोड़ा ना गर्दा को दले बड़े से जितना कि दारू के बोतल खर्चा को दले बड़े से ठेपी बेच के राजा हो जइबो अब सवेरे पूछो का भाई क्वेश्चन व्यवस्था रलो हम तो बिटिया के दुआरे ना देखनी हो कहाँ रल हो तो माल मार के लुढ़क गाँव ट्रैक्टर के टाली के नीचे सुतर नहीं हे मर्दे बढ़ी तो कचरा जाए तो इतने बेवकूफ है सोझे सुतरने दोनों ओर से बढ़ जाए कैसे जगल कुकुर जगल कैसे तो घर में चाय ले आइल हो केतली में केतलिए मुंह में ठेका दे रहा 3 व्हीलर बन गई 4 व्हीलर से डायरेक्ट चाय चलो से चाय तो बढ़िया रहा बाकी अंगी में हलवाई नीमक डाल दे रहा हम तो नीमू खोजता नहीं मन नीमुआई ने भइल बा आज समय के दोस्त बा पहले एगो पियकड़ आ गए है एगो पियकड़ समाज में आ गए हैं बाबा तो कह कि हटाओ इनका के भाई बेना पियकड़ ना रहस तने भर माल ना चले तो कथा रात भर अटाका दिमाग ना हाँ टाका दिमाग ना नहीं खा पहले का करबो 100 गो देबो 200 देबो मूड में माल भइल बे चलो बा पूरा 8 पेक अबेंदा हेलो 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 कुंवर जी तू हेलो जींस के बगल में से नीचे समय के दोस्त बा पद प्रतिष्ठा में 4 चांद लगे भाई तो कहता कि दिन दुना रात चौगुना होके मानो अबे पागल ब्यास के मारे हम हो पगला जाए अरे कोई मत ई कह जाला कि दिन दुना रात चौगुना रो प्रोग्रेस करी वृद्धि करी भगवान आगे बढ़ाई नु कह जाला तो ई कहता कि दिन दुना रात चौगुना होके अब बताई दिन दुना होई तो 12 दुने 24 घंटा को होई रात चौगुना होके लगी तो एक घड़ी 14 घंटा का 14 चौका 56 घंटा का रात होई तो अंगे पूजे ओकरे बाद तो हर गाड़ी मारो जाई बैठ हो जा अरे भाई ए मर्द तो नहीं प्रोग्रेस कहो हां बरसों का ताली दिन दुना रात चौगुना हो जाओ का दो हद पगला ब्यास बड़े एंगा एगो ब्यास गई रहूं एगो चाची के गुजारला में अच्छा नाम ना बताए तो कौन की चाची को तारीख दुनिया छोड़नी को तारीख के 17 तारीख कौन दिन रहे तो मंगल को बजे टाइम कितना होत रहे हमको रे बेवकूफ हो जाके वो मरल बार वन पिटल लगल बजे टाइम देखता लो 1 बजे जाता रे होई का चेला रखो जाला एक जन चेले करले नाम ना बता होई का चेला रखो जाला है बताई चेला के मौक बना दिया तरह हट बगल में से हटा जे जे इनका फाइट मार के चल जाला आगे बढ़ जाला दीपक बाबा के देखला आगे बढ़ गइले प्रमोद प्रेमी आगे बढ़ गइले बूढ़ा आगे बढ़ गइले उमा शंकर छोड़ के ना गइले आज ले द्वार पर मुर्गे चलावत रह गइले जीवन में जोगिंदर व्यास बन गइले छोड़ के चल गइले तो है ना तो जरा हर होते है तो उदबास लागी तुमको